विडंबना है आपणे एक बहुत बड़ी। अब जियां 2 दिन पहले जियां मान लो मुख्यमंत्री जी आए हैं। हाँ। 2 दिन आपणे गंगानगर हनुमानगढ़ में रह के गए हुए, आपणे क्षेत्र का इतना जाण्या मान्या नेता मान राखे सारा, बो कह मैं भी हूँ मोटो और बो कह मैं भी हूँ मोटो, कणी झूठे साचे मन। राम राम, जय राजस्थान, जय जय राजस्थानी। सूरतगढ़ फेसबुक पेज पर आपको काळजे गहराई सूं स्वागत। आपणो कार्यक्रम प्यारो लागे देस और प्यारो लागे देस के मां आज कई दिनां बाद में आपां मिल्या। थे आ देख्यो सी आ साइकिल कियां आई है। आ साइकिल एक विशेष खास बात है, साइकिल में विशेष बात आ है कि आ साइकिल सूरतगढ़ सूं दिल्ली ताईं की मायड़ भाषा राजस्थानी की पीड़ ने लेके यात्रा करके आई है। अब थे केसो साइकिल एकली यात्रा कियां करके आई? नहीं, असवार सणे यात्रा करके आई है। ई साइकिल का बहुत तकड़ा, जिका इयां कह सकां जिको वो बहुत तकड़ो मनोबल और वो शख्स शिशपाल जी लिम्बा ई साइकिल सूं सूरतगढ़ सूं दिल्ली ताईं की यात्रा करी। मायड़ भाषा दिवस 21 फरवरी 2024 ने और दिल्ली ताईं रस्ते में मायड़ भाषा की बात लेके गया आपणे बीच में। आज बे आपणा खास पावणा है और बांगे सागे दो तीन खुशियां आपणे सागे आई है। एक शिशपाल जी राजस्थानी में पहली एमए करी, एमए करके फिर बां JRF, net, SLET, net clear करी, नेट के सागे जेआरएफ करी और कई दिनां बाद में बे डॉक्टर शिशपाल लिम्बा बण जीसी आपणे सागे। और बींगे सागे सागे शिशपाल जी पैरा एथलीट खिलाड़ी है और अभी जयपुर के मां नेशनल लेवल की पैरा एथलीट डिस्कस थ्रो में बे गोल्ड मेडल जीत के ल्याया। बांको घणो घणो स्वागत सम्मान करस्यां आपां सूरतगढ़ फेसबुक पेज की ओर सूं, प्यारो लागे देस कार्यक्रम की ओर सूं बांको मान सम्मान करस्यां, बाने बहुत बहुत बधाई देस्यां और बां सूं आपां बनतल करस्यां। तो आओ चालां, आपां आप सूं रूबरू कराऊं शिशपाल जी लिम्बा सागे। हो प्यारो लागे देस ओ बदीला, बदीला, ओ बदीला, हो प्यारो लागे देस। राम राम शिशपाल जी। राम राम सा, राम राम। सूरतगढ़ फेसबुक के पेज पर जिको आपणो कार्यक्रम है प्यारो लागे देस में आपको काळजे गहराई सूं स्वागत। आपने बहुत बहुत बधावणा के थे सूरतगढ़ के लिए बहुत बढ़िया उपलब्धियां लेके आया हो। और मायड़ भाषा राजस्थानी में एमए में नेट जेआरएफ करी है, एमए करने के बाद में नेट करके थे जेआरएफ करी है। थाने बहुत बहुत बधाई और बेगी म्हे उडीक करां थाने डॉक्टरेट, डॉक्टर शिशपाल लिम्बा बेगो ही सागे लाग जेगो। और अभी जिको थे जयपुर में जिकी प्रतियोगितावां हुई जिके में गोल्ड मेडल जीत के ल्याया डिस्क थ्रो में, बींगे लिए भी थाने बहुत बहुत बधाई। तो आज आपां बनतल करस्यां। राम राम, जय राजस्थान, जय राजस्थान। थारो घणो घणो पहला तो आभार, स्नेह और शुरू सूं ही थारो जिको स्नेह है वो मिल्यो है मने और मिलतो रेवेलो। ए जितनी भी उपलब्धि है या करण की कोशिश करूं तो बींगे अंदर है जिको थारो भी बहुत बड़ो एक अपनापन है, तो वो बण्यो रेवे मेरे ऊपर स्नेह थारो। म्हारो तो स्नेह सागे ही है बड़ा। हाँ। देखो, हाँ। के आपणे केबा है के, हाँ। तरवर सरवर संत जन चौथो बरसे मेह, हाँ। परमार्थ रे कारणे च्यारां धारी देह। देह। है, तो हाँ। म्हारो तो देह आशीष, थे तो भी लाडला हो सारे, हाँ। सूरतगढ़ का सारे राजस्थान का लाडला हो तो, है, छोटो सो कद, हाँ। और मायड़ भाषा खातर थारो जिको प्रयास है, वो भी म्हे तो उमंग महसूस करां थाने देख देख के, कह लो भी बहुत बड़ी बात है। तो आ यात्रा बताओ, पहली बात राजस्थानी भाषा के हेत की बात बताओ कि कियां थारो राजस्थानी खातर जुड़ाव होयो, कियां थे एमए करी, फिर कियां थारो नेट जेआरएफ हुई? आ यात्रा बताओ। हाँ, ये तो राजस्थानी बियां तो आपां शुरू ही ये चीज के अंदर, हाँ, आपां जिकी आपणी मदर भाषा है, बा आ ही है, आपणी मायड़ भाषा है, माँ बोली भाषा है। लेकिन जद इके अंदर मैं एमए करी 2020 के अंदर। अच्छा। कोरोना टाइम के अंदर। कोरोना टाइम को फायदो उठायो। राजेश जी है, मेरा अच्छा मित्र है। हाँ जी, हाँ जी। बीकानेर सूं ही है। एडवोकेट राजेश जी। हाँ, राजस्थानी। राजेश जी, एडवोकेट, हाँ। राजेश जी। तो बा एक बार म्हारी, हालांकि राजेश जी मन्ने ई भाषा के पेटे ही मिलेड़ा है। अच्छा। मैं दुकान के ऊपर गएड़ो कठी तो बा फार्म की ये पूछो भी, मेरी बीएड हुई जद हुई जैसी। हाँ, हाँ। तो भी आगे कणी के आगे के करो, तो बे राजेश जी मन्ने कहते थे राजस्थानी में एमए कर लियो। मैं राजस्थानी में एमए कर लियो, मेरी न कदी 12वीं में लेड़ी, न कदी बीए में करेड़ी, मैं राजस्थानी में कियां करूं? लेकिन ना, बहुत सोरी है, हो जाए, और थे तो डूंगर कॉलेज में फार्म भर दियो, बठूं ही थारो हो जाएगो। हाँ, हाँ। तो मैं किया है, फार्म भर दियो डूंगर कॉलेज में। ठीक है। है जकी रेगुलर मेरी है जकी एमए डूंगर कॉलेज में होगी। बी टाइम में हमारा बठे बे डॉक्टर प्रकाश अमरावत जी। अमरावत जी, हाँ, प्रकाश अमरावत जी, प्रोफेसर जी, अब तो वे रिटायर हो गया, जोधपुर में। हाँ, हाँ। तो बांगे टाइम में, हाँ, गौरी शंकर जी, निमीवाल, गौरी शंकर जी प्रजापत जी का अपने सूरतगढ़ भी है। हाँ। और गौरी शंकर जी एक बठे कुड़िया जी है बे भी, हाँ। हाँ, हाँ। बे और एक नवामी जी, आचार्य जी, मतलब आ एक पूरी टीम है भाषा खातर। तो बे भाषा के प्रति हर चीज करता। हाँ जी। प्रशांत भाई होया, रामा अवतार होया, तो, हाँ, हाँ, तो आं खातर धीरे धीरे जुड़ाव होतो रह्यो। सारा पहलपोत मेरी 21 फरवरी, विश्व मायड़ भाषा दिवस है 2020 के अंदर पहली बार ही है जिकी मैं राजस्थानी भाषा जिकी आपणा संघर्ष करां बांगो मंच है, बठे मने मिलणो होयो। अच्छा, तो अच्छा, बठे मैंने सारा, हाँ, बिल्कुल। तो मने एक अलग ही तरीका हूं अपने आप में उत्साह और बढ़्यो। तो क्यों नहीं आपां ने भी आंगे सागे जुड़नो चाहिए। तो बी बठूं बा यात्रा जिकी धीरे धीरे स्टार्ट होगी। फिर जुड़ता रहा, प्रोग्राम में जावता रहा, जियां भी टाइम मिलतो मैनेज करके, तो अच्छो लाग्यो। और सारा में बड़ी बात आ लागी कि बाद में जिका बी में जुड़ेड़ा संघर्षशील, अब जियां थे ही लगा लियो। हाँ, अब जितो थारो संघर्ष है, बित्ती तो म्हारी उम्र ही कोनी। नहीं, नहीं। तो बी चीज ने भी म्हाने एक अपने आप ने बिल्यो भी, थे भी करण लाग रहे हो तो थारे सागे क्यों ना म्हाने भी तो सीख मिलनी चाहिए। बिल्कुल। मैं भी सीखांगा जद आगे, तो वो आपणो एक सारा को सामूहिक प्रयास है। सामूहिक प्रयास। और वो आपां करण लाग रहे हैं और इने आपां ने आगे बढ़ाणो है। वो आपां तो बस जियां जंगल में कोई आग लाग जाए जिकी बात है, बड़ बा चिड़कली है जिकी पाणी वाली गिरे। बिल्कुल। तो आपां तो वो क्या है, हालांकि बी बूंद कोई प्रभाव कोनी पड़े, लेकिन प्रभाव पड़े, पड़े, पड़े। आगे जाके तो भाई बात है, आपां तो एक बी बूंद में एक तिनके के बराबर हां। बिल्कुल। लेकिन जद इतिहास बने कोई चीज को, जद उसके कठे न कठे आपणे भी में योगदान है। आपणे तो के, आपणे सारा को योगदान है। आपणे तो के भाई है नी, के तिल खावे तो तिल जितनी भूख जावे। हाँ। है तो योगदान तो योगदान ही है। हाँ। भाषा पेटे अगर आपां नहीं तो फिर कुण, आज नहीं तो फिर कब? हाँ। तो बढ़िया बात करी थे। हाँ। और फिर थारी जेआरएफ हुई, जणा कियां महसूस करो? जेआरएफ, नेट जेआरएफ मेरी हुई, जणा मने बहुत ही बढ़िया लाग्यो। अच्छा। और आपणा जितना भी भाषा हूं जुड़ेड़ा हा, हाँ जी, और पढ़ेड़ा सगळा बधाई दी। और सारा बड़ो, सारा को सहयोग रह्यो। ई जिकी ई, मतलब ई लाइन में आए बाद में मने जियां मैटर उपलब्ध करवाणो, तो पूरा को पूरा सब हर आदमी में किन्नी अगर कि भाई मने आ चीज उपलब्ध कोनी या नोट्स मने पढ़ना है, कठूं कियां मिलसी, तो हर आदमी है जिकी करे, तो वो सारा को बल, सारा के जिके सहयोग सूं बढ़िया लाग्यो और मने बहुत अच्छो लाग्यो। लेकिन जद मैं एमए करी, जद मैं नेट जेआरएफ की तो मतलब सोची कोनी। सोची कोनी। आ एक वास्तविकता है। वाह जी वाह। लेकिन अब मने बहुत बढ़िया लाग रही है और इंग अंदर आपां आगे भी है जिको करण का प्रयास करां सारा। तो शिशपाल जी, लगातार भाषा खातर, भाषा की मान्यता खातर आपणे सारा राजस्थान का लोग सक्रियता से काम करण लाग रहे हैं। और म्हारो आ खुशकिस्मती मानां कि जियां पहले अभी थे नाम लिया डॉक्टर गौरीशंकर निमीवाल, हाँ। आपणे प्रदेश संयोजक है छात्र मोर्चा का, बा भी जेआरएफ से राजस्थानी में एमए कर गए। बिल्कुल, बिल्कुल। डॉक्टर आज गौरीशंकर निमीवाल है। तो धीरे धीरे एक मांगीलाल जी शर्मा है आपणे, बाने भी गोल्ड मेडल मिलियो राजस्थानी में। हाँ। एक बा बाई अभी लहरले साल अभी गोल्ड मेडल बीने मिलियो राजस्थानी में। बिल्कुल, हाँ। और चौथी थारी उपलब्धि आगी म्हारे लिए। तो म्हारे तो बहुत ही खुशी की बात है। पण लोग इने राजस्थानी भाषा ने हल्के दृष्टि में के है, मान्यता तो है कोनी, या तो इयां है, या तो बियां है। बांगे खातर कोई संदेश दो एक करारो सो मैं चाहूँ। बिल्कुल, आ बात आपणे एक सोचण वाली बात है और हाँ। बहुत गंभीर मुद्दो है। आपां इने हल्के में कोनी ले सकां ई बात ने कि लोग इत्ती खातर यूजीसी जिको ई खातर नेट जेआरएफ करावे, स्कॉलर देवे, पीएचडी कराण खातर, बाकायदा कॉलेज के अंदर भी पोस्ट निकले, भी जित्ता पद है भी सब खाली, स्कूलां में भी निकले। हाँ। मतलब हर जगह इंगो अपनो एक अहम योगदान है। बिंगे बावजूद भी जिका आपणा जिका लोग है, आपणा जिका आपणा माँ बोली भाषा ने बोलण आला है, बे यूं हिचकिचावे, तो बिंगी हिचकिचावट की दो तीन वजह है। बे आपणी एक वजह तो आ है कि आपां अपने आप ने मना घणा इतो अपडेट कर लियो है कि बस इयां लागे कि अगर जे आपां आपणी जिकी घरे बोलां बी भाषा में बारे बोलस्यां तो आपां अभी सर्टिफिकेट दे देगा कि तू पढ़ेड़ो ही कोनी। पढ़ेड़ो ही अनपढ़ है। अनपढ़ है, हाँ। सही बात है। वास्तविकता है। तो भाई, आ भाषा बोलण खातर मंच पर या कठी ऑफिस में या कठी भीड़ में शर्मावे है बे। शर्मावे। तो आ शर्मावट है जिकी आ नहीं निकलेगी, तो आपणी भाषा ने खुल के आपां है जिको इंगो मेरे हिसाब हूँ एकजुट कोनी होण पावांगा। और सारा हूँ बड़ी बात है कि कोई भी चीज होवे, संगठन में शक्ति होवे, आपां सारा ई चीज ने लेके चालांगा, जद जन जागृति कोई चीज की आवे, जद बी चीज की सक्सेस हमेशा रेवे। अलग-अलग तरीका हूँ आपां ने मुहिम चलानी चाहिए। अब दूर क्यों जाओ, आपां आज के टाइम में आपणी जिकी नई जनरेशन है, आपां जिका मॉडर्न जमाना में आ रहे हैं, आपां इंग्लिश मीडियम को जिको दौर कह सकां। हाँ। ठीक है, भाषा किसी माड़ी कोनी, सारी बढ़िया है, सारी सीखनी चाहिए और हर भाषा आनी चाहिए, लेकिन जिकी आपकी माँ बोली भाषा है, बा पहले बहुत प्राथमिकता है बींगी। मेरो बच्चो है जिको अब स्कूल के अंदर पढ़े है, फर्स्ट में होयो है, तो मैं बींगे सागे घरे है जिको आपकी बोली बोलूं, माँ बोली भाषा में बोलूं, आपणी राजस्थानी में बोलूं। बोलना भी चाहिए। मैं भी तो हिंदी बोलणो सीख्यो ही हूँ, मन्ने किसी पहला इयां तो कोनी स्कूल के मांय म्हारे रहती कोनी। बिल्कुल, बिल्कुल। तो वो भी हिंदी इंग्लिश सीख जाएगो, जो उसके 2 साल बाद में सीख जाएगो। लेकिन अगर जे मैं बींगे सागे आपणी माँ बोली भाषा नहीं अगर बोलूंगा तो आ छूट जाएगी, नी तो बींगे दिक्कत हो जाएगी। दिक्कत हो जाएगी। क्योंकि आज के टाइम में देखां कई बार दुकानदार बांने के 55 रुपया दे दियो जणा बे नेड़िया टाबर है, बे मुंह कान तकावे के 55 कितना। फिर वो कहे 55, जद बांने समझ में आवे कि हाँ, के बोलियो है। बिल्कुल। तो ए जिका शब्द है, ए आपणे लिए बहुत अहम है और यूं ही आपणो कल्चर है। वाह साहब। हाँ। तो इन बात पर तो आनंद आयो, थारे साथ बात करके जी सोरो होयो। अब कुछ थोड़ी सी यात्रा थारी, जिकी पैरा एथलीट के रूप में थे नाम कमायो है देश में, शिशपाल लिम्बा को एक खिलाड़ी के रूप में, बींगे बारे, जर्नी के बारे में थोड़ी सी लोगां ने बताओ, बच्चां ने बताओ। बिल्कुल, हाँ। म्हारा जियां अलग हूँ गेम हुआ है, पैरा एथलीट प्लेयर हूँ मैं। हाँ जी, हाँ जी। और 2018 में गेम जिको स्टार्ट करियो और अभी भी जिकी गेम खेलण लाग रहा हूँ, तैयारी करण लाग रहा हूँ। हाँ, हाँ। और तो इंगो भी बढ़िया मेरे लिए अपने आप ने एक उत्साहित है और हौसलो है, क्योंकि जद आपणे अंदर कोई चीज की आपां मायूस हो जावां, या सोचां वो आपां या कर ही कोनी सकां, और बी चीज की जद आपां ताकत मिल जाए, बा आपणी कमजोरी है, आपणी ताकत मिल जाए, ताकत बन जाए। बी चीज को आनंद ही कुछ अलग है। अलग है। और अब जियां पिछले दिन मेरे कने एक साइकिल है, हालांकि, हाँ, स्कूटी भी है मेरे कने, हाँ, लेकिन, हाँ, मैं साइकिल चलाण में ज्यादा अपने आप ने कंफर्टेबल है जिको महसूस करूं, मने बढ़िया लागे भई मैं चलाऊं। हाँ। तो मने कई केवे भाई जी पर थे तंग कोनी हो, मैं कि मने ई पर ज्यादा खुशी मिले। सही है। हाँ, तो बा ई बात है कि कोई कमजोरी हुवे बीने जद आपां आपणी ताकत बणा लियां नी, फिर बा आपणी कमजोरी कोनी हुवे, बा ई आपणे जीवन की असली जीत है। तो बड़ो बड़ो मेडल थे कठूं जीत के लाया? मैं मेडल है जी, अब पीछे मैं जियां मैं नयो इवेंट भी स्टार्ट करियो है पैरा पावर लिफ्टिंग अंदर, अभी मैं जयपुर गयो, ठीक है। स्टेट लेवल पर गोल्ड है जिको मैं जीत्यो। ठीक है। और बीं बाद में नोएडा भी गयो, हालांकि, अच्छा, फर्स्ट टाइम गयो तो, और बीं पहला जियां मैं एक अलग-अलग जगह गया, जयपुर, जोधपुर, बेंगलोर, भुवनेश्वर, चंडीगढ़ फर्स्ट टाइम गया मैं नेशनल के अंदर। तो अलग-अलग जगह हूँ, अलग-अलग तरीके की हर जगह जाण को मने अवसर मिल्यो। और स्पोर्ट्स के अंदर, पैरा एथलीट के अंदर, डिस्कस थ्रो, शॉट पुट के अंदर है जिका खेलूं मैं। वाह जी वाह, बड़ी खुशी हुई मने। और थे तो मायड़ भाषा की पीड़ ने लेगे, मायड़ भाषा दिवस 2022 या 23? 23। 23। 2023, 21 फरवरी 2023 ने थे आपणे शहर के कालजो जी कन के वहां भगत सिंह चौक से रवाना होया, छोरां के साथ साइकिल पर सूरतगढ़ से दिल्ली ताईं की यात्रा करी। बीं यात्रा में थारा किसाक अनुभव रहा भाषा खातर थारा? हाँ। बा जिकी यात्रा है, मैं जिकी 21 फरवरी 2024 ने जिकी अठूं 23। 23 ने। 24 ने। 23, 24 ने, 23? 25 साल है, 24 ने करी। अच्छा। हाँ, तो 24 ने जिकी यात्रा स्टार्ट करी, सूरतगढ़ हूँ ही करी। हाँ। गुरुजी जिका प्रवीण जी भाटिया है, जी, हाँ। बांगे मार्गदर्शन में और गुरुजी बैठे हैं बांगे सामने आगे, मतलब थारी देख रेख में ही होई बा, म्हारी यात्रा कोनी, थारी यात्रा ही। बिल्कुल, हाँ। बिल्कुल। तो बा यात्रा का गुरुजी बहुत ही शानदार अनुभव रहा। हालांकि पहला म्हाने गुरुजी या ई कही कि मैं भी सागे चालूंगा। हाँ, फिर वो सागी टाइम में गुरुजी कोनी जा पाए, लेकिन गुरुजी जी की मॉनिटरिंग ही, चाहे प्रवीण जी भाटिया जी की, चाहे गुरुजी की, मैं अगर कोई चीज सामने अगर कोई चीज भूल जाऊं तो बात अलग, लेकिन गुरुजी को म्हारे कने फोन आवतो ही हो, दिन में भी आवतो, म्हारे कने तो कोनी करता, लेकिन कि मैं साइकिल चलावता। हाँ, लेकिन पूछता रहता। तो गुरुजी म्हारे छिया की तरह म्हारे सागे चाल्या। बिल्कुल, बिल्कुल। और बीं यात्रा को मैं वास्तविक में एक चीज अनुभव करी कि लोग है नी, बे भी चावे है कि आपणी भाषा ने मान्यता मिले। मिले। और अच्छो रिस्पॉन्स रह्यो हर जगह भी घट कर गया। मैं जठे भी जिको म्हारो रोड मैप हो, ज्यादातर कोशिश आ रही कि मैं राजस्थान का जितना भी मतलब दिल्ली जाणूं पहला पहला म्हे लगभग सिंघाना हूँ कने सी जागे म्हे जिका एंटर करया हरियाणा में। तो ई रूट तक म्हे जठे गया, नोहर भादरा, हनुमानगढ़, रावसर, डूंगराना, बाद के अंदर गांवां का माखर गया म्हे, फिर तारानगर, मतलब बहुत ही आनंददायक और लोग भी चीज ने चिड़ावा, चिड़ावा, म्हारे चिड़ावा, श्याम जी को फोन आयो कि यार, भाई थारी टीम आ गई। हाँ, टीम आ गई। चिड़ावा के अंदर वो एक मंदिर है बठे बाबा को, भोले बाबा को बठे। अच्छा। के अलग ही है, तो वो, मतलब बा श्याम जी भी बहुत एक अपने आप में जाने माने जगह पीर, मतलब आगे पीर सगळां के मन में है। और आ एक जायज मांग भी है आपणा सारां की राजस्थानी भाषा वाली, तो लोगां के अंदर भी है। और मेरे हिसाब से थोड़ी बहुत आपां सारां ने और मिल के ई खातर प्रयास करनो चाहिए, ताकि जितनी ज्यादा जन जागृति आवेगी, बित्ती है जिकी और ज्यादा उग्र होवेगी और वो बात बढ़ेगी तो जावेगी। अब विडंबना है आपणे एक बहुत बड़ी। अब जियां अब 2 दिन पहले जियां मान लो मुख्यमंत्री जी आए हैं, हाँ। 2 दिन आपणे गंगानगर हनुमानगढ़ में रह के गए हुए, आपणे क्षेत्र का इतना जान्या मान्या नेता मान रखे सारा, वो कह मैं भी हूँ मोटो और वो कह मैं भी हूँ मोटो, कणी झूठे साचे मन हूँ एकर मुख्यमंत्री जी ने एकर इयां कोनी कियो कि म्हारी राजस्थानी भाषा थे राजभाषा ही बना दियो। बना दियो। तो आ एक जागरूकता की कमी है। आ एक अपने आप में लोग पतो कोनी के वजह हूँ है जिका संकण लाग रहे है। तो अगर आ जागरूकता होवे और सारा ई चीज ने समझे तो अगर मुख्यमंत्री तक आ बात पुगावा भी बहुत, लेकिन कणी एक शब्द भी कोनी बोले। कोनी बोले। तो आ एक विडंबना मान ल्यो, चाहे आपणा सारां की कमी मान ल्यो, है सारां की कमी आपणी, एक ने किणी दोष कोनी दे सकां आपां। तो बड़ी रोचक बातां थारे सागे हुई। हाँ। मैं सूरतगढ़ फेसबुक पेज के आपणे जिका दर्शक है, प्यारो लागे देस कार्यक्रम का, बाने आ बतानी चाहूँ कि शिशपाल जी लिम्बा एक बहुमुखी प्रतिभा का धनी है। आप एक पढ़ेसरी भी हो, तैयारी भी बहुत बढ़िया तरीके हूँ करना लाग रहा हो, आप खिलाड़ी भी हो, और बींगे सागे सागे आप एक बहुत बड़ा लोकप्रिय यूट्यूबर कलाकार भी हो, आंगी लोकप्रियता है, आपके हिसाब से काम करो। तो शिशपाल जी, मैं जिकी आ भाषा वाली मान्यता वाली पीड़ा तो आपणी चलती रहसी सारां की सांझी। सरकार से भी मैं आस करूं कि थे भी कोई एक अपील केंद्र सरकार, राज्य सरकार से करो। ईसूं पहली कोई रोचक प्रसंग आपणे दर्शकां ने, आपणे राजस्थान के लोगां ने बताओ, यादगिरी थारे कोई यादगार प्रसंग इसो रहे कि जिको ईं बानू बच्चा याद रखे। बिल्कुल, रोचक तो बियां देखा जन तो आपणो पूरी जीवन ही रोचक है। जीवन तो खैर है ही रोचक, समझे ना तो। उतार चढ़ाव है जिका जीवन के अंदर चाले है, हर जगह रोचक है। लेकिन मैं अपने आप ने अगर एक या मान लूं कि रोचक क्यों, तो मैं तो खुद ने ही रोचक मानूं। वाह। बींगो रोचक ओ है कारण है कि मैं कई बार मन के करे कि भाई जी थे के अब भी होया के पहला, मतलब बचपन में छोटा हो गया ना, मैं बाद में छोटा करवायो हो छोटो बाद में। अरे वाह, अब भी होया। हाँ, मतलब मैं घर में मोटो ही मोटो और वो घर का मैं क्यों खेती खेड़ी आदमी है, जन मैं क्यों मने काम ना लगा लिया खेत में, जन मैं छोटो होयो। छोटो रह गयो। हाँ, हाँ। तो मैं अपने आप ने कदी चीज ने लेकर मायूस कोनी हूँ कि मेरी हाइट छोटी है, या लोग के, क्योंकि मैं अगर जे कठे भी जाऊं, अगर रोऊं तो ना हंसाऊं ही हूं, मने देख के कोई रोवे कोनी। तो मेरे अपने आप ना एक बहुत बड़ी मेरे लिए पॉजिटिव है। मने भी चीज को एक सकारात्मक ऊर्जा मिले कि मने देख के कोई हंसे ही है, रोवे तो कोनी। आ ई मेरी ताकत है। के बात है, बहुत बढ़िया बात। कदी मैं ई चीज ने लेके निराश कोनी हूँ। बहुत बढ़िया बात। हाँ, तो ई चीज ने हमेशा आपां ने लगभग जीवन के अंदर आपणे लिए चाहे किसी फील्ड में जाओ, चाहे नौकरी कर ल्यो, चाहे तैयारी कर ल्यो, पढ़ाई कर ल्यो, चाहे कोई धंधो कर ल्यो, हर जगह कंपटीशन है। तो जरूरी कोनी आपां कोई भी काम करां, एक क्रम आपां ने सफलता मिल जाए, आपां ने असफलता भी मिले, तो कदी जीवन में निराश नहीं होना चाहिए। और आज के टाइम को जो दौर है, एक दबाव भर्यो जीवन के अंदर, ई दौर फेस होने को एक ये कि आपां ने एकदम आपणो काम है अभी पर आपने 100% करने की कोशिश करो। दबाव के अंदर कदी टेंशन में कदी की तरीके को आपां नशो नहीं करनो चाहिए। कई बार आपां इयां लागे कि नहीं आपां टेंशन में कर रहे हैं, थोड़ा सुणां के टेंशन होगी के थोड़ा सो के टेंशन दूर करूं। हाँ। पर टेंशन दूर करने के अंदर नशे के अंदर इतना आपां भी के अंदर हो जावां कि खुद तो बर्बाद हुआ जगह हुआ ही, आपणे समाज ने, आपणे घर ने, सारा ने जिका गर्त के अंदर ले जावां। तो इसो काम आपां नहीं करनो चाहिए। बिल्कुल। और गंगानगर और हनुमानगढ़ है, और अब तो सूरतगढ़ हूँ चालतो चालतो इन्ने बीकानेर काने इन्ने चालण लाग रह्यो है। वो नशा को जिको एक बहुत ही भयावह स्थिति हो रही है आपणे एरिया में। तो आपां ने सारा ने ईं ऊपर भी चेतनो चाहिए। बिल्कुल। और नशो भी इसो नशो कोनी, मेडिकल नशो आजकल है, वो सारा खतरनाक नशो है। तो ईं भी आपां ने सारा ने बचनो चाहिए, जागरूक होनो चाहिए। तो हमेशा है जिका सकारात्मक रूप में सोच के और आगे बढ़ो, निराश कदी ना हो। वाह जी वाह, मजो आ गयो बात करके थारे साथ शिशपाल जी। बिल्कुल, थने किनी दूसरा की नजर में जे आपणे में कोई कमजोरी है, कमजोरी ने आपकी ताकत बनाओ। गजब, थारे साथ बात करके बहुत जी सरो होयो। राम राम, जय राजस्थान, जय जय राजस्थानी। जय राजस्थान, जय राजस्थानी। और हाँ, मन्ने गुरुजियां मिल के बहुत बढ़िया लाग्यो। और गुरुजियां को एक पेज है, वो पेज कोनी हो, या मान लो परिवार है, ईं ऊपर बतावण खान खातर एक मौको मिले और इने थे आगूं आगे जितना ज्यादा ज्यादा करो ताकि आपणी भाषा का पेट है, क्यों गुरुजी तीसरी बात तो करे ही कोनी, भाषा के ही प्रति बात होनी है। और गुरुजियां जी को तप है, ईंगो आपां ने सारा जिको वो आपां ने हर जगह देखण ने मिले भी है। तो आपां ने ज्यादा हूँ ज्यादा बात हर जगह कोना कोना में हमेशा ही भाषा खातर जठे भी मौको मिले करनी चाहिए बात। जय राजस्थान, जय राजस्थान। जय जय राजस्थान। प्यारो लागे।